एगो औरत की सबसे बड़ी खुशी के में होला जब वो माँ बनी ले, और भगवान हमरा के वही खुशी से अभी वंचित रख ले बानी। अरे बहिनी, घर में केहू बाझिन गाय न रखेला और रउआ पतो रख ले बानी। जे एगो कोई दुख में बा, जे एगो विपदा में बा, जे एगो मजबूरी में बा, ओकरा पता बा कि हमरा पे विपत बा, ओकरा के और चीज के लेके और क्रिटिसाइज चाहे ओकरा के और एहसास कराए तो साहित्य हो जाए, वो अपना जान के भी त्याग करे के कोशिश करे लागी। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है यशोदा के नंदलाला। यशोदा के नंदलाला यानी जैसन फिल्म के नाम बा वैसने फिल्म के कामों बा। यानी कि एगो फिल्म ये पारिवारिक है, और ये पारिवारिक फिल्म में स्टार कास्टिंग से लेके कहानी तक के बारीकी से नजर रखल गई बा। ये फिल्म के कलाकार के अगर हम बात करी तो गौरव झा जौन का अभिनेता के रूप में बाणन, और हर दिल अजीज बाज करे वाली हर दिल अजीज काजल रघवानी और रक्षा गुप्ता बाड़ी। अगर हम फिल्म के बात करें तो फिल्म के कहानी इतना बारीकी से लिखल गई बा, इतना शालीनता से हर चीज के प्रेजेंट कइल गइल बा कि काबिले तारीफ बा। ये कहानी शुरुआत होता कि काजल रघवानी एगो घर में पतोह बन के आवताड़ी, और पतोह बन ताड़ी तो हर घर में सास के इहे इच्छा होला कि जब पतोह आ गई तो घर में एगो वंश होके। लेकिन काजल रघवानी के इस संतान प्राप्ति नहीं होखत। अब संतान प्राप्ति नहीं होखत से रिश्तेदार और से समाज दोनों हाथ धो के पहले तो घर पर पड़ता, ओकरा बाद काजल रघवानी पर भी पड़ जाता। अब इस सब चीज से परेशान होके जौन सास के भूमिका बढ़ी जे घर के गार्जियन बा, वो एकदम हताश निराश परेशान हो जाता, और एगो संतान प्राप्ति खातिर तरह तरह के कोशिश करे लगा था। लेकिन लास्ट में ही होता कि काजल रघवानी माँ बनिए नहीं सकत। यही में एगो सीन आवता कि एगो पड़ोसन आवता गाँव में घरे बाइन लेके कि हमारा घर नाती भइल बाड़न स, बबुआ भइल बाड़न स, पतो के हमार लड़का भइल बा, और वो जौंगा भइल बाड़न स। अब बाइन आइल बा तो बाइन तो खैबे करिहन, लेकिन सास कहतड़ी भगवान से का भगवान केहू घर 1 साल में 2 गो, और हमारा घरे 5 साल में एको ना। ये चीज काजल रघवानी के कचोटे लागता, दुख द एकदम निचोड़ देता। काहे से कि कोनो भी पत्नी के और कोनो भी औरत के अगर शादी हो गई तो ओकर सबसे बड़ खुशी ओकर संतान है, ओकर बच्चा है। लेकिन यह प्राप्ति नहीं होखत, एकरा कारण काजल रघवानी बड़ा विचलित रहतड़ी। ये फिल्म में दिखावल गइल बा। लेकिन फिल्म आगे बढ़ता और गांव के यहाँ तक लोग कटाक्ष करे लगता कि अरे द्वार पर चाहे घर में अगर गाय बांझिन रहेले तो गाय के बेच दियाला, इ तो पतो ही कैसे घर में रखले बाणन सा। अब ई जौन चीज बा वो एकदम घर के अंदर से तोड़ देता। कहे से कि समाज के मुंह ना आदमी बंद कर सकेला, तो करता बाणन चाहे जे रुआ पर हंसता ओकर रुआ मुंह ना बंद कर सकेला। केकर मुंह बंद करल? मुंह बंद करे के एक ही चीज होखेला, अपन मेहनत यानी कि सफलता। अब एकरा खातिर लोग इहो कहता जे अभिनेता के रूप में बाणन गौरव झा के कि तू दूसर का शादी कर ला, लेकिन वो एक बहिष्कार करता ना, एक तिरस्कार कर देता ना, कहता ना कि हमार पत्नी है तो काजल रघवानी रही ना, तो दूसर कोई हमारा जिंदगी में ना आ सकेला। लेकिन कहल गइल बानू कि भगवान के खेला बड़ा निराला है और दाता सबके राम ही हम। ये फिल्म में मोड़ ओइजा आ जाता जब ये फिल्म में एंट्री रक्षा गुप्ता के हो जाता। अब रक्षा गुप्ता की एंट्री होता कि कोई एगो लड़का से प्रेम करत रही, और प्रेम कैला के कारण उनकर घर वाला उनका के मारत ताड़न सब, और रोड पर भगा के मारत ताड़न सब, उनकर जान लेवे पर उतारू हो जाता सब, ये से कि उनकर पेट में बच्चा बा। अब जैसे ही रोड पर भागत आड़ी तो ये लोग कहाँ से प्रगट हो जाता, ये रोड पर जाता लोग, तुमका से मुलाकात हो जाता, और इनका लोग से वो अपन जान के भीख मांगत आड़ी। यह जान के भीख मांगे में और रक्षा गुप्ता के जान बचावे में उनका हितैषी हो जाता लोग, और ये लोग उनका के वजह से बचा के हॉस्पिटल में लेके आवता लोग। हॉस्पिटल में आवताड़ी तो रक्षा गुप्ता एगो
बच्चा के जन्म देताड़ी और उहे बच्चा ये घर के चिराग बन जाता। अब कैसे चिराग बनता और कहाँ और बच्चा देख के वो कैसे चल जाता ये पूरा कहानी बा, ये फिल्म के क्लाइमेक्स बा। जब आके ट्रेलर खत्म होता और काफी अंदर से उत्सुकता होता कि आगे का भइल, अब का हुई, आगे का भइल। पारिवारिक फिल्म होके तो ऐसा शुरुआत तो हर कहानी के एके लेखा होला, लेकिन क्लाइमेक्स और आगे चढ़ला के बाद जौन एगो सस्पेंस, आगे बढ़ला के बाद जौन एगो सस्पेंस हो जाता, ये फिल्म के आवे के चाहे देखे खातिर उत्सुकता बढ़ा देता और इंतजार के बेचैनी भी बढ़ा देता। फिल्म चाहिए ओसने ही फिल्म बा ना। तो बहुत सारा पारिवारिक फिल्म के नाम पर उहे घिसल पिटल कहानी लेके घुसेड़ दियाला, उहे बना दियाला। चाहे कभी टॉलीवुड से तो कभी साउथ के तो कहीं बॉलीवुड से, सब जगह से थोड़ा थोड़ा चोरा मोरा के एगो नया भोजपुरी फिल्म बनावल जाला, उहे परोस दिल जाला। लेकिन ये जौन फिल्म बा यशोदा के नंदलाला, वो काफ़ी रोचक बा, दिलचस्प बा और समाज में जौन एगो ज्वलंत मुद्दा बा ओकरो के उजागर करता कि संतान जेकर नइखे होखत ओकरा के समाज कितना गलत नजरिया से देखता, ओकरा पर कैसन कैसन लांछन आलछन लगावता। जे एगो कोई दुख में बा, जे एगो विपदा में बा, जे एगो मजबूरी में बा, ओकरा पता बा कि हमरा पे विपत बा, ओकरा के और क्रिटिसाइज करके कुछ नहीं खे, चाहे वो ओकरा खातिर तड़पता तो ओकरा के हौसला देवे के चाही। ई ना कि ओकरा के वो चीज़ के लेके और क्रिटिसाइज, चाहे ओकरा के और एहसास करावे के चाही कि तारा भी इस चीज़ के कमी बा। वो हतोत्साहित हो जाए, वो अपना जान के भी त्याग करे के कोशिश करे लागी। और सही फिल्म में देखावल गइल बा कि काजल रघवानी कौना परिस्थिति और कौना स्थिति से गुजरत ताड़ी। ये फिल्म देखे लायक बा। ये जलम फिल्म आई तो हम रिव्यू लेके वश से आए। रउआ सब अपन विचार कमेंट बॉक्स में वश से बताइब कि का रउआ सब गांव घर में ऐसा होखेला या होता या फिर रउआ साथे गुजरल बा। अगर गुजरल होखे तो रउआ सब उ लोग के ये ट्रेलर और फिल्म जरूर दिखाई, काहे से उनका लोग के अंदर जौन मैल बा उ धोवल जरूरी बा। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई ऐसे ही भोजपुरी फिल्म से लेके गाना तक और ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। अगर वह सभी यूट्यूब पर देखा नहीं जाता, अगर ये वीडियो वह सभी फेसबुक पर देखा नहीं जाता, सांझे बिहाने चैनल के फॉलो कर लीजा। तब तक खातिर हमरा के विदा दही जा। नमस्कार।